बाइबल गलांदी ऐ, एह् मेरा आइडिया निं ऐ, यीशु जेह्ड़ी ताकत मिगी दिन्ने हन, उन्नी जरिए असां सारा कुछ करी सकदे हन। में हर चीज आस्तै त्यार आं, में हर चीज दे बराबर आं। मेरी इक धी दे अंडाशय पर इक फुंसी ही, कन्नै ओह् काफी बधी चुकी ही। उसी कढदे वक्त, मतलब, उन्हां ने उसदी पेशाब दी नली कट्टी दित्ती, कन्नै उसदे कन्नै उन्नी 1 साल जां 1.5 साल गुजारेआ होंग। पेशाब दी नली दे टांके रेह्, हस्पताल दे चक्कर कटदी रेही, कन्नै थैली दे संक्रमण गी निकलवाई के स्हेई करांदी रेही, दवाई कराई, पर स्हेई निं होआ। ओह् सर्जरी कराने तो बचना चांह्दी ही, इक ज्यादा भयंकर सर्जरी तो। एही सारा किश चलदा रेहा। कन्नै जानदे ओ, हर बारी ओह् कुछ होर करने लगदे, कन्नै उसगी लगदा हा कि शायद इस बारी गल्ल बनी जांग। फिर उसदी उम्मीद बधी जंदी, कन्नै सोचदी कि हुन खत्म होएआ। कन्नै जानदे ओ, तुसां ध्यान लाया, स्हेई ऐ, हुन खत्म होएआ। ओह्दे बाद फिरी कुछ होर होने लगदा। खैर, ओह् ऑडियो बनांदी ही, मेरी कताबां दी ऑडियो। इस आस्तै उन्नै एह् बी हल्ले पढ़ेआ ही हा। उसदे बाद इक होर हताश करने आह्ली गल्ल होई उस कन्नै। बमारी कन्नै ही जिसलै ओह् हालात सामने आए, तां एह् सोचने दी बजाए कि में हुन होर निं सैह्न करी सकदी, उ'नें गलाया, "एह् मेरा पैह्ला विचार हा। में यीशु द्वारा दित्ती होई ताकत कन्नै सारा कुछ करी सकदी आं।" में दसदी आं, जे तुस अपना दमाग नमां करंग, तां आपूं गी दुखी होने तो तुसां बची जांग। दुख इक पर्याय ऐ। जे तुस दुखी रैह्ना चाह्न्ने ओ, तां बस सोचो, सोचदे र'वो दुखी करने आह्लियां गल्लां की। पर जे तुस दुखी होना नेईं चांह्दे ओ, तां फिर बिजी होई जाओ। फैसला करो, काफी होई गेआ अज्ज रात, हुन में अपने दमाग गी नमां बनाने च लगी जांग। परवाह नेईं कि चाहे उस च जिन्ना बी वक्त लग्गे, पर में एह् निं सोचना कि हुन में डब्बे च रैह्ना चांह्दी आं। प्रभु मेरे पासै हन, मेरी जिंदगी दी खरी योजना उं'दे अल्ल ऐ। में उं'दे वचनां कन्नै अपने दमाग गी नमां बनने देंगी। कन्नै मेरे आस्तै एह् गल्ल काफी जरूरी ऐ। तुसां चों कुछ एह् बी सोचदे होंग, "खैर, में तां हर हफ्ते गिरजे जंदा आं, जायस।" पर नेईं, तुं'दे गी स्हेई सोचना सिक्खना होंग, मकसद कन्नै। इस आस्तै पवित्र कताब गलांदी ऐ कि ध्यान लाओ प्रभु दे वचनां पर, प्रभु दे वचन पर ध्यान लाओ। कन्नै तुस जानदे ओ कि हुन केई मसीह धर्मी वचन तो डरदे हन, कि'यां के नकली धर्म उसगी चरम सीमा तक लेई गे नमें युग च। तां हुन मसीह धर्मी सोचदे हन कि हुन ध्यान ना लगाओ, तुस बिल्कुल बी ध्यान ना लगाओ। प्रभु ने यहोशू गी गलाया, "वचन पर दिन कन्नै रात ध्यान दो।" ध्यान देने दा मतलब केह् होआ? इसदा मतलब एह् ऐ कि सोचना, उसगी अपने दमाग गी केई बारी घुमांदे रैह्ना, कन्नै साह् लैंदे होई बुदबुदाना। वचन दा इकदम एही मतलब ऐ कि जे तुस इस च हिब्रू च दिक्खो, अपने दमाग च उसगी केई बारी घुमाओ, तां मिगी असल च सवेरे कुत्थै बेही के जां फिरी एह् करना चाहिदा ऐ, उसगी नसदे होए करदे र'वो, परवाह निं चाहे जित्थै बी करो। जां 10 बारी करो, सोची के बुदबुदाओ, "यीशु दी ताकत दे जरिए में सारा कुछ करी सकदी आं। प्रभु कन्नै मेरे आस्तै कुछ बी नामुमकिन नेईं ऐ। मिगी हराया निं जाई सकदा। में हार निं मन्नी सकदी। में कुछ बी करी सकदी आं। में जीने तो नेईं डरदी। गल्लां तो शंका नेईं रखदी। में राजी आं। तुसां जेहो जेहा चाहे, में ओहो जेहा करंग। प्रभु, में इत्थै आं। तुसां मिगी गिनो अपने च, में हार निं मनदी, में छड़ी के निं नठदी, जीवन च हर चीज गी संभाली सकदी आं।" हुन तुसां ओहो जेहा रोजाना करो, मतलब मेरे मूल सुझाव दे मताबक 7 दिन तो शुरू करो, मतलब इक हफ्ते बाद बी तुसां दी सोच बक्ख होने लगी जांग। कोई लोक चीजां तो शंकित हन, कन्नै शक डर दा ही भ्राऽ ऐ। भांडे धोंदे होए शंकित आं, कपड़े धोंदे होए, परचून दी दुकान च शंकित आं, ट्रैफिक च, तुसां चों कुछ इस सोह्ने कमाल दे जीवन बदलने आह्ले कांफ्रेंस दे बाद जे आपूं पर ध्यान निं दित्ता, तां घर जाने पर बी तुस शक च ही रैह्ङ। तुस कुछ बी करी लो, तुस हमेशा शंका च ही पे रैह्ङ। घर जाने पर शंकित आं में, कि'यां के में जानदी आं कि बच्चा ने शायद गल्ल निं मन्नी होंग, कन्नै में उत्थै जाइयै नराज होई जांग। हुन दिक्खो, तुसां केह् करे करदे ओ? तुस ध्यान लगाए दे ओ घर जाइयै बुरा बर्ताव करन दी, कन्नै फिरी ओह् सोचने लगदे ओ, जाहिर ऐ इस कन्नै तुं'दा भला निं होने आह्ला, पर तुसां आपूं ही ओहो जेहा करे करदे ओ। इस कन्नै शंका ऐ, कन्नै उस कन्नै शंका ऐ, में उस तो गल्ल तो शंकित निं होंदी। ते जेह्ड़ा करना ही पौंग, उस तो शंकित होने दा केह् फायदा? ओह् करने तो शंकित आं। में उस तो शंकित आं। इत्थै होने पर मिगी इन्ने सारे चाकलेट बचने आस्तै शंकित आं। उस तो शंकित रैह्न दी लोड़ नेईं ऐ। बस फैसला करो कि तुं'दे की ओह् खाना ऐ ते खाओ, नेईं खाना ऐ ते ना। बस इन्नी सिंपल गल्ल ऐ। जे तुस खाना नेईं चांह्दे तां लोड़ नेईं ऐ। ओ हां, जे खांग, तुसां की गै पता? जानदे ओ केह् समस्या होई जांग? कि'यां कि तुसें मन्नी लेआ ऐ कि ओह् समस्या ऐ, तुसें आपूं तो आखेआ कि ओहो जेहा ही ऐ। मिगी हर रोज चाकलेट खाना ही पौंदा ऐ। नेईं, बिल्कुल नेईं। जित्थै चाकलेट नेईं मिलदी ऐ, उत्थै पुज्जी जाओ, तां बी तुस जिंदा रेही जांग। में पक्का वादा करदी आं, तुसां बची रैंह्ग। जे परचून दी दुकान पर चमत्कारी कैन मिलदे हन, तां तुसां चों किन्ने दौड़ी के बड्डे पैकेट खरीदगे? स्हेई ऐ ना? खैर, में तुसां गी कुछ दस्सना चांह्दी आं। चमत्कार कैन च आंदे हन, पर यकीन रखदे ओ तां। जे तुस चमत्कार दा कैन पाना चांह्दे ओ, I can, तां I can, I can, I can, I can. अज्ज चंगा लग्गेआ करदा ऐ। ध्यान लाओ कामयाबी पर, उस पर दया करो जेह्ड़ा बंदा मना करदा ऐ। आदत छड्डो। तुसां सवेरे जागदे ओ, जे कुसै शंका तो घिरी जंदे ओ, जां तुं'दे मूंह तो बस एही निकलना चाहिदा ऐ, "अज्ज में शंकित नेईं रैंह्ग, जेह्ड़ा कुछ बी करंग, उस कन्नै में शंकित नेईं रैंह्ग।" सच्च तां एह् ऐ कि में उस तो शंकित होने दी बजाए उस कन्नै आनंद चुकगी। में ट्रैफिक च ड्राइव करना पसंद करगी, भांडे धोने दा आनंद लैंगी, घर दी सफाई दा आनंद लैंगी, अज्ज जेह्ड़ा बी करां उसदा आनंद लैंगी। कि'यां कि में प्रभु दी औलाद होने दे नाते मेरा इन्हां सारियां खुशियां पर हक बनदा ऐ। ते एह् हून दिक्खो, तुसां चा कुछ उं'दे मूंह दिक्खी के दस्सी सकदे ओ कि जेह्ड़े गलांदे हन, खैर, भैन जायस, तुसां निं जानदी किहो जेहा लग्गे करदा ऐ, पर में दस्सेआ ना कि तुं'दे की ओहो जेहा कैं लग्गे करदा ऐ, कि'यां कि तुस उस तरीके कन्नै ही सोचदे ओ जीवन च। हालेलुया। मिगी खुशी मसूस निं होई करदी। खैर, शायद निं। तुस बुरे विचार सोची के खुश निं होंग। दुखी विचार कदें खुशी निं लेआई सकदे। कन्नै इस आस्तै खुश र'वो, आनंदित। तुआकी विचारां गी सिद्धा करना पौंग। कन्नै में इत्थै वादा करदी आं, प्रभु दे वचन मताबक कन्नै मेरे जीवन दे अनुभव कन्नै, कि तुं'दी जिंदगी सीध च चलने लगगी। प्रभु दी प्रतिज्ञा सब दे आस्तै ऐ, कोई निं छुट्टी सकदा। जेह्ड़ा बी चाह्न्ने ओ, में कोई दमागी कंट्रोल निं सखाए करदी आं। जानदे ओ, बस सकारात्मक विचार। पर तुं'दे गी इक सवाल पुच्छना चांह्दी आं में, तुआकी नकारात्मक जां सकारात्मक चों इक चुनना हो, ते तुस नकारात्मक कैं बनना चांह्दे ओ? खैर, एह् सकारात्मक विचार बगैरा सारा कुछ बकवास ऐ। जे है बी, तां गलत केह् ऐ ओह्दे च? बस मानसिक कंट्रोल दी गल्लां हन। अपने दमाग पर कंट्रोल करो, कि'यां कि जे नेईं करंग, तां फिर शैतान करंग। मिगी इन्ना उत्साहित निं होना चाहिदा, इस तो में थकी जंदी आं। तुसां च "में हां कन्नै करी सकदी आं" दा भाव होना चाहिदा ऐ। में प्रभु दी औलाद आं, में अभिषेकित आं, ओह् मेरे अंदर हन, में पवित्र रूह कन्नै भरी होई आं, मेरे अंदर मसीह दी सोच ऐ। यकीन करो, में अज्ज बी अपनी जिंदगी च दिन च केई बारी एह् गलांदी आं कि मेरे च मसीह दी सोच ऐ, कि'यां कि हर बारी ओह् मेरे अंदर हुंदा ऐ, जिसगी समझना ऐ, पर फिरी पता निं कुत्थै चली जंदा ऐ। ठीक ऐ, ते केह् तुस मेरे उप्पर बनी होई मजेदार क्हानियां चों इक सुनना चांह्दे ओ? जानदे, हून में पैह्ले तो ज्यादा परिपक्व होई चुकी आं। मिगी पता लग्गेआ ऐ कि में कट्ठे केई चीजां पर ध्यान नेईं देई सकदी आं, जि'यां में पैह्ले करदी ही। हून मेरा मतलब ऐ, मेरा दमाग हल्ले बी खरा ऐ, कन्नै तेज ऐ, पर इक बारी च इक जां दो चीजां पर ही ध्यान रक्खी सकदी आं, अट्ठां पर नेईं। कन्नै इक दिन सवेरे जि'यां मिगी कुछ, मतलब, काफी कुछ चले दा हा, केई बारी फोन बज्जेआ, काफी कुछ होए दा हा, चीजां ओहो जिहियां नेईं होए दियां हियां जि'यां कि होनियां चाहिदियां हियां। में घर तो निकलना चाहिदी ही कुत्थे पुज्जने आस्तै। बाहर जान तो पैह्ले में कुत्ते गी घुमाना हा, जिस तो टायलेट जाई सके, फिर उसगी वापस लेआई के कुछ खाने आस्तै देना हा। उसगी बाहर लेई गेई, खाने आस्तै दित्ता, पर ओह्दे बजाए अपने मूंह च पाई लेआ। तां हून एह् साढ़े परिवार दा चुटकला ऐ कि मॉम पर ध्यान देओ, ओह् डॉग फूड खाई लैंदी ऐ। कन्नै अगले दिन में कपड़े बदले दी ही, कन्नै मिगी अपने अंडरवियर गंदे कपड़ेआं च सुट्टनी ही, जिसी में कूड़ेदान च सुट्टी दित्ता। में ते जि'यां, स्हेई, ठीक ऐ, हून रुकना चाहिदा ऐ, मेरे अंदर मसीह दी सोच ऐ। कि'यां कि उस वक्त तुस एह् बी गलांदे हन, "पता निं मेरा ध्यान कित्थे हा, दमाग पैह्ले दी तरह कम्म निं करे करदा।" में दस्सना चांह्दी आं कि उम्मीद एह् ऐ कि मिगी अल्जाइमर दी बमारी ना होए, मिगी हून कुछ बी याद निं रैंह्दा। पर में एहो जेहा कुछ निं आखेआ। मेरे अंदर मसीह दी मानसिकता ऐ। कन्नै जानदे ओ, प्रभु मेरे तो कट्ठे अट्ठ चीजां निं करवाना चांह्दे। शायद ओह् सारा किश दिक्खना ही निं चांह्दे हन, कन्नै शायद मिगी कट्ठे ज्यादा चीजां गी हौले-हौले करना होग। पर इसदा मतलब एह् नेईं कि मेरा दमाग तेज नेईं ऐ। तुआकी चौकन्ने रैह्ना होग। मलूम नेईं शैतान ने तुं'दे दमाग च केह् पाई दित्ता ऐ। चलो दिक्खो, न्यायियों 6, कन्नै उस बंदे गी दिक्खो जिसगी प्रभु दे दस्से कर्मां पर यकीन निं हा कि ओह् उसी पूरा करी सकदा हा। न्यायियों 6, वचन 12 दी शुरुआत। ओ प्रभु, मिगी 12 नंबर मिले। मेरी टीम ने मेरे पर शर्त लाई ही कि में एह् सभा पूरी करी सकदी आं कि नेईं। धन्नवाद। मिगी खरा बनन दी कोशिश करनी होग। न्यायियों 6 वचन 12 दी शुरुआत। उ'नें बंदा गिदोन हा जिसदा उपयोग प्रभु करना चांह्दे हे। कन्नै में गलाना चांह्दी आं कि तुसां चों इत्थै केई गिदोन हन, पर जे तुस आपूं गी प्रभु दी नजर तो नेईं दिखगे, तां प्रभु तुसां कन्नै कुछ करन दा बुलावा दिंदे हन, फिर बी तुआकी यकीन निं होग कि तुस करी सकदे हन। तुआकी यकीन करना होग कि प्रभु जेह्ड़ा कराने चांह्दे हन, ओह् करी सकदे हन। चमत्कार करने चांह्दे हन, नीं करने च नीं। कन्नै यहोवा दे दूत ने दर्शन दे लेई गलाया, "हुन देवदूत उसदे अग्गें आया।" जानदे ओ, जे तुसां च काफी शक कन्नै अविश्वास ऐ, तां कुछ बी यकीन निं दिलाई सकदा। कन्नै यहोवा दे दूत ने दर्शन देई के आखेआ, "यहोवा तेरे कन्नै, ए शूरवीर शूरमा।" तां गिदोन ने उसगी आखेआ, "हे प्रभु, मेरी बिनती सुन, ए यहोवा साढ़े कन्नै हुंदा ऐ, तां असां पर एह् संकट कैं आंदा?" कन्नै जिन्ने हैरानजनक कम्मां दा ब्यौरा साढ़े पुरखे एह् गलाई के करदे हे कि यहोवा साकी मिस्र तो छुड़ाई के निं लेआया, हुन तां यहोवा ने साकी छड़ी दित्ता ऐ, कन्नै बिगानियां दे हत्थ करी दित्ता ऐ। हुन एह् कुस तरीके दी प्रतिक्रिया होई उस दूत की जिन्ने दर्शन देई के गलाया, "ओ शूरवीर शूरमा, प्रभु दे म्हान बंदे, ओ प्रभु, विनती सुन।" मतलब, में इस बंदे गी दिक्खे दी आं, इकदम डरेआ होया, मन्नो ओह् कुछ बी नेईं ऐ। ओ प्रभु यहोवा साढ़े कन्नै तां हैन, साढ़ी जिंदगी च इन्नी सारियां परेशानियां कैं आइयां तां? दस्सो प्रभु साकी, जे तुस साढ़ी जिंदगी च हन, तां फिर इन्नियां परेशानियां कैं हन? कन्नै जे प्रभु सचमुच ही हन, तां फिर बी एह् परेशानियां कैं हन? ठीक ऐ, अग्गें चलदे हन। तां यहोवा ने उस पर नजर करी के गलाया, "अपनी इस ताकत कन्नै जा, कन्नै तू इस्राएलियां गी मिद्यानियां दे हत्थ तो छुड़ांगा। कैं में तुसां गी निं भेजेआ?" कन्नै उन्नी गलाया, "हे प्रभु, में इस्राएलियां गी कि'यां छुड़ावां?" हुन मिगी एह् पसंद ऐ। दिक्खो, मेरा खानदान मनरसे च सब तो गरीब ऐ। फिर में अपने प्यो दे खानदान च सब तो छोटा हां। प्रभु, तुसां गलत बंदे गी चुनेआ ऐ। तुं'दे गी स्हेई बंदे गी चुनना चाहिदा ऐ। कन्नै जे उ'नें बस इन्ना गलाया होंदा कि प्रभु, जे तुस गलांदे हन, में करंग, यीशु दे जरिए दित्ती होई ताकत तो सारा किश करंग। हुन जानदे ओ उसदी समस्या ही केह् ही? ओह् प्रभु गी दिक्खने दी बजाए आपूं गी दिक्खे करदा हा। एही तां तुआकी निं करना ऐ। जे तुस मनदे ओ कि जेह्ड़ा करना ऐ, ओह् तुस करी सकदे ओ, तां आपूं गी निं दिक्खना चाहिदा ऐ। कि'यां कि मुमकिन ऐ कि अस आपूं गी दिखगे तां सोचने लगदे आं कि में इसगी होर निं झेली सकदा। मेरे ओह् नेईं होई सकदा ऐ, में नेईं झेली सकदा। प्रभु, सुने करदे ओ ना, में इसगी होर नेईं झेली सकदा। तुसां इसी रोकी देओ, क्योंकि प्रभु नेईं पिघलने आह्ले। ओ प्रभु, में हार मनदा हां। बस होएआ, हुन में हार मनदा हां। प्रभु गलांगे, "बस होई गेआ।" आओ, तुसां करी दित्ता। सिक्खो प्रभु कन्नै कि'यां सैह्मत हुंदे हन। गिदौन गलांदा रेहा कि प्रभु कन्नै प्रभु उपयोग करना चांह्दे हन, पर उसगी पैह्ले दो जां तिन्न सबूत चाहिदे हन। जानदे ओ, एह् तां नेईं, प्रभु उं'दे वचन पर यकीन चांह्दे हन। कन्नै में गलाया, "में चांह्दी आं प्रभु तुं'दे जरिए म्हान कम्म करवांदे हन। परवाह नेईं कि तुस कुत्थै तो आए ओ, तुं'दी शिक्षा किन्नी ऐ, तुं'दा खानदान केह् ऐ, तुसां केह् भुल्लां कीतियां हन, तुं'दा हुनर केह् ऐ। प्रभु तुं'दे जरिए अविश्वसनीय कन्नै कमाल दियां चीजां करवाई सकदे हन। जे तुसां इन्ना ही गलाओ कि में इत्थै आं प्रभु, जे तुस कुसै तो कुछ बी कराई सकदे ओ, तां ओह् मेरे ते बी कराई सकदे ओ, तां ओह् में ही हां। मिगी यकीन ऐ कि कुछ बी आखगे, ओह् में करी दिंगा।" तुसां चों केई जिंदगी तो तंग आई चुके हन। स्हेई ऐ ना, उन्नी गलाया। ओह्दी वजह ऐ, तुसां चों कोई जोश आह्ला विचार निं सोचदे। सोचना शुरू करो कि अज्ज कोई स्हेई चीज होने वाली ऐ मेरे कन्नै। अज्ज दा दिन काफी खरा होंग। तुस गलांगे, "खैर, में इक बारी सोचेआ, कन्नै कुछ निं होएआ।" एह् मेरा मुद्दा ऐ। जानदे ओ, में बस प्रभु कन्नै एह् गलांदी आं, जानदे ओ, कन्नै तमीज कन्नै में गलांदी आं कि प्रभु, में चुप निं रैह्ने आह्ली जिल्ले तक इस क्षेत्र च में जित्ती निं जंदी। में मनदी आं, मेरे एहो जेहा गलाने उप्पर प्रभु गलांदे हन, "हां!" कि'यां कि ओह् असें च पक्का इरादा दिक्खना चांह्दे हन। जे बाइबल गलांदी ऐ कि कोई बी पाई सकदा ऐ, तां तुसां बी पाई सकदे ओ। जे प्रभु कुसै आस्तै बी करगे, तां तुं'दे आस्तै बी करगे। पर में अपने कुलै च सब तों छोटा हां, कन्नै दल च सब तों गरीब हां। अप्पू तो अपनी नजर हटाओ, कन्नै प्रभु पर टिकाओ। अपनी नजर अप्पू तो हटा के प्रभु पर टिकाओ। गिनती 13:25, में मसीह दी ताकत दे जरिए जीवन च जेह्ड़ा बी करना ऐ, में करी सकदा हां। में चाह्न्नी आं तुस इसगी सोची के गलाओ, इसगी सोचो कन्नै फिरी गलाओ। घाऽ कटदे होए साह् कन्नै इसी बुदबुदाओ। जिसलै तुसां घर साफ करे करदे ओ, कम्मै पर जांदे ओ, ड्राइव करदे होए, नेईं जानदी कि अज्ज केह् होने आह्ला ऐ, पर जेह्ड़ा बी होंग, उसगी संभाली सकदा हां, कन्नै में उसगी हसदे होए करदा रैंह्, कि'यां कि तूं मेरे कन्नै ऐ। जे तुस कुसै खास दिन गी खुश होंग, तां मुसीबत झेलगे। 40 दिन बाद ओह् उस मुल्क दा राज लेई के वापस आए, कन्नै परान दे जंगल दे कादेश नां दी जगह च मूसा, हारून कन्नै इस्राएलियां दी सारी मंडली दे अल पुज्जे। कन्नै उन्हां कन्नै सारी मंडली गी सनेहा दित्ता, कन्नै उस मुल्क दे फल उन्हां गी दिखाए। उन्हां मूसा गी एह् गल्लां दा ब्यौरा दित्ता कि मुल्क च तुस असां गी भेजेआ हा, उस च असल च दुद्ध कन्नै शैह्द दी नदियां बैह्ंदियां हियां, कन्नै उत्थे दे फल एह् हन। हुन उन्हां प्रतिज्ञा आह्ली जमीन दे बारे च सुनेआ हा, प्रतिज्ञा आह्ली जमीन, प्रतिज्ञा आह्ली जमीन। कन्नै ओह् काफी वक्त तो इस वीराने च हे, तां हुन ओह् हालियै ओह् भेदियां गी भेजी के ओह्दा ब्यौरा पाई सकदे हन। तां ओह् वापस आए कन्नै इन्ने बड़े फल गी दिक्खेआ, जिसगी उन्हां गी दो बंदेआं गी मोढेआं पर डंडेआं दे स्हारे ले जाना पेआ, बल्कि इक बंदे दे मोढे पर लटके होए हत्थ, जेह्ड़ा कमाल दा हा, वचन 28, पर हुन इत्थै ही तुसां तोपदे ओ, पर हुन इत्थै आई के तुस गुआची गे ओ हन धरती उप्पर। पर उस मुल्क दे निवासी बड़े ताकतवर हन, बहुत बड्डे-बड्डे हन। फिरी उं'दा नांऽ दस्सेआ, ओह् हित्ती, यबूसी, परबक्षी, बगैरा-बगैरा। पर उस मुल्क दे निवासी बलवान हन, उं'दे मुल्क च किले हन, काफी बड़े-बड़े हन। असां राक्षसां गी दिक्खेआ। वचन 29, अमाले च बसे होए हन, कन्नै उत्थै ही हित्ती हन, यबूसी कन्नै इत्ती उत्थै ही रैंह्दे हन। कन्नै कालेब, शानदार कालेब, जिन्ना 85 साल दे होई के प्रभु तो इक प्हाड़ मंगेआ। 85 कन्नै उन्नी गलाया, "प्रभु, मिगी इक प्हाड़ देओ, क्योंकि इस उम्र च बी मेरी नजर स्हेई ऐ, कन्नै मेरी ताकत घट्ट निं होई ऐ। 85 च बी मिगी इक प्हाड़ देओ।" पवित्र रूह गलांदी ऐ कि एह् कालेब कन्नै यहोशू, ओह् दूजेआं तो लग्ग रूह हे। तुसां अप्पू किहो जेही रूह चाह्न्ने ओ? पर ओह् निं, ओह् निं, ओह् निं, एह् निं, पर एह् निं, ओह् निं, ओह् निं, पर कैं, ओह् एह् निं। उन्हां गी अपने भाशन तो कड्ढी देओ। जानदी आं प्रभु भले हन, पर जानदी आं वचन गलांदा ऐ कि कुसै दा उधार ना रक्खो, पर में तां कर्जे च डुब्बेआ होआ हां, पर में, पर में एह् फल लेआया जि'यां प्रभु ने गलाया। पर में बस पर, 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 पर। ओह् फल जेह्ड़ा प्रभु ने गलाया ऐ, एकदम स्हेई, पर कालेब फिर भी, वचन 30, पर कालेब ने मूसा अग्गें लोकां गी चुप कराने आस्तै मनसा गी आखेआ, "असां हल्ले चढ़ी के चलदे आं।" मिगी एह् पसंद ऐ। जानदे ओ, हल्ले चढ़ी के चलना केह् ऐ? ओह् सोचना बी नेईं, ओह् नेईं सोचे दे हे मौत दी। अक्सर असां मौत दी सोची लैंदे हन। बाइबल गलांदी ऐ कि गोलियत दा सामना करदे होए दाऊद लड़ने दी जगह पर नस्सेआ। ओह् निं सोचना चांह्दा हा कि गोलियत किन्ना विशाल कन्नै दुष्ट हा, कन्नै ओह् आपूं किन्ना छोटा हा इस वक्त। में प्रभु दे नांऽ पर तुं'दे अग्गें खलोता, कन्नै अज्ज में तुं'दा सिर कट्टी के ही दम लैंगा, बगैरा, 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 बगैरा। उ'न्नै भविष्यवाणी कीती। तुसां चों कुछ गी लगदा ऐ कि प्रभु अग्गें कुछ खरियां चीजां करदे हन, तुसां मौत बारै सोचन लगे, तुसां उसकी जिंदगी गी चूसी लैने तक ओह्दे बारै सोचदे रेह्। तुसां तां तक सोचदे रेह् जिसले तक तुसां डरी के बेही निं गे कन्नै आपूं गी भुल्ली गे कि यीशु च कु'न ओ। केई बारी मसूस हुंदा ऐ कि मलूम निं केह् करे करदी आं, पर में बस उठी के उसगी करदी आं। डेव गी में हमेशा गलांदी आं कि में निं जानदी अस जित्थै थे उत्थै तो कि'यां आए हन। मतलब, तुस इकदम नेईं जानदे, जानी निं सकदे। मतलब, जिसलै ओह् फोटोज तुस दिखदे ओ, तां इस घर दे तखाने च सेवकाई शुरू होई ही। बस तुआकी समझ निं आंदा। एहो जेहा जेह्ड़ी मिगी गल्ल समझ निं आंदी, ओह् करी सकना प्रभु दे बगैर मुमकन निं ऐ। सचमुच, बिल्कुल निं। मतलब, कदें निं होई सकदा हा। कोई ही निं नस्स सकदा हा, कदी बी नेईं। पर, मतलब, कोई रस्ता ही निं, होई ही निं सकदा हा। नेईं, कुसै रस्ते निं। पर एह् तां चमत्कार ऐ, कन्नै करने च मिलदे ने। आमीन। कन्नै मिगी प्रभु ने सैह्मत रैह्ना ऐ। जे तुस गलाओ, "में करी सकना, करी सकना।" 12 लोक गे, 10 ने गलाया, "कदें निं।" सिर्फ दो ने गलाया, "असां करी सकदे आं। असां हल्ले चढ़ी के उस मुल्क गी अपना करी लैंग। बेशक असां च एहो जेही ताकत ऐ।" 31 पर जेह्ड़े बंदे हन, कन्नै उन्हां गलाया, "असां च निं ऐ। जे प्रभु आस्तै कुछ करना चांह्दे ओ, तां अपने जीवन तो नकारात्मक लोकां गी हटाई के तुआकी अग्गें बधना ही होग। ना सोचो कि प्रभु ने कुछ तुंदे अग्गें रक्खेआ ऐ तां सारे लोक तालियां बजाई के तुंदा स्वागत करंग। सारेआं ने मिगी आखेआ कि में निं करी सकदी आं, में सनकी पागल आं। मिगी गिरजे तो कड्ढी दित्ता, में सारे दोस्तां गी खोई दित्ता, तुसां इक सनकी जनानी ओ। खैर, हा हा, में हां इत्थे। में समझदी आं उन्हां तो केह् सोचेआ। पूरी तरह समझी, जे मेरे अंदर पागलपन दा विचार आंदा तां शायद ओह् जेही सोच बनी जंदी ऐ। ओह् जेहा निं होया। में तुआकी एह् दखाना चाह्न्नी आं, वचन 33, चलो तौली आखर च पुजदे आं। उत्थे बड़े डील डौल आह्ले, नरभक्षी, हित्ती बगैरा जाति आह्ले असां दिक्खे, कन्नै असां अपनी नजर च तां उं'दे अग्गें कीड़ी दी तरह दिखाई पौंदे हे, कन्नै एहो जे उं'दी नजर च बी मलूम पौंदे हे। उन्हां गी यकीन हा कि कैं निं ओह् बड़े डील डौले आह्लेआं गी हराई देंगे, कि'यां कि उं'दी नजर च ओह् उन्हां बड़े डील डौले आह्लेआं दी तुलना च कीड़े मकोड़े साहीं हे। ओह् अप्पू पासै तां दिक्खा दे हे, पर प्रभु पासै निं दिक्खा दे। खैर, जानदे ओ, असां अप्पू कन्नै गल्लां करदे हन, पर जरूरी एह् ऐ कि असां कि'यां गल्ल करदे हन, कन्नै खास तौर पर असां अप्पू कन्नै, अप्पू दे कन्नै, अतीत कन्नै, अपने भविष्य दे बारे च कि'यां गल्लां करदे हन। काफी जरूरी ऐ कि तुसां प्रभु दी तरह ही अप्पू कन्नै गल्लां करो, कन्नै उसदा अंदाजा तुसां वचन पढ़ी के लाई सकदे ओ। जानदे ओ, में हमेशा एह् गलांदी आई आं कि तुसां अप्पू तो बची निं सकदे, नठी निं सकदे। तां एह् काफी जरूरी ऐ कि तुसां अप्पू दे बारे च स्हेई चर्चा करो। कन्नै अज्ज साढ़े अल इक खास ऑफर ऐ। असां इक कर्म की योजना गलांदे हन। जानदे ओ, बधिया एह् ऐ कि तुस प्रोग्राम दिक्खा, पर प्रोग्राम दे बाद उस पर कर्म करने की बी आखदे हन कि वचन दा पालन बी जरूरी ऐ, जेह्ड़ा तुं'दे जीवन गी बदली दिंगा। कन्नै तुस अपने जीवन दा आनंद लेओ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जायस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।